अंकल 30 टंका गुपचुप देला हमर 30 टका आइला सुखला उड़े दियो अंकल आवड़े सुखला दिया है थोड़े खाले गुटे शुक्ला आगा तमे घर जो हईला आवड़े सुखला दिया है हम थोड़े खाले गुटे आगा शुक्ला आउ ना हो ताले अंकल 10 टंका गुपचुप देला 10 टका आइला ना अंकल सुखला देला अंकल आवड़े से गुपचुप देला 10 टका आइला मामा अंकल सुखला देला अंकल आवड़े से गुपचुप देला मामा 10 टका आइला अंकल सुखला देला मते पाठ पढुଥିଲେ ना